DJ Idris Dance. आए छेका छुकी सभे भइल रहे, शादी के दिनों भी धइल रहे। छेका छुकी सभे भइल रहे, शादी के दिनों भी धइल रहे। लॉकडाउन के कारण रुकी, लॉकडाउन के कारण रुकी गइले बियाह उनको के भौजी रे रोहता दुल्हवा, उनको के भौजी रे रोहता दुल्हवा। अरे छेका छुकी सभे भइल रहे, शादी के दिनों भी भइल रहे। लॉकडाउन के कारण रुकी गइले बियाह उनको के भौजी रे रोहता दुल्हवा, उनको के भौजी रे रोहता दुल्हवा। मुस्कान रिकॉर्डिंग स्टूडियो सिसहानिया जो नौ के रहे काथा मटकोर, 10 के रहे बारात हो। मेहंदी लगाने के जगह हर भौजी धोइल साबुन से हाथ हो। नौ के रहे काथा मटकोर, 10 के रहे बारात हो। मेहंदी लगाने के जगह हर भौजी धोइल साबुन से हाथ हो। धके अकबार तकिया, धके अकबार तकिया भरत होइया उनको के भौजी रे रोहता दुल्हवा, उनको के भौजी रे रोहता दुल्हवा, उनको के भौजी रे रोहता दुल्हवा। DJ Idris Dance. म्यूजिक बाय प्रदीप पटेल। भइल बियाह न भइल मिलनवा, तोर पता भौजी सदाम हो। पची गइल सब बैला देहल चंदन जी के प्रोग्राम हो। भइल बियाह न भइल गवनवा, तोर पता भौजी सदाम हो। पची गइल सब बैला देहल चंदन जी के प्रोग्राम हो। रूस जाए प्रदीप फेरे, रूस जाए प्रदीप फेरे लीहे निगाहवा उनको के भौजी रे रोहता दुल्हवा, उनको के भौजी रे रोहता दुल्हवा। अरे छेका छुकी सभे भइल रहे, शादी के दिनों भी भइल रहे। लॉकडाउन के कारण रुकी गइले बियाह उनको के भौजी रे रोहता दुल्हवा, उनको के भौजी रे रोहता दुल्हवा। मुस्कान रिकॉर्डिंग स्टूडियो सिसहानिया जो